सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। गया पितरपख मेला शुरू हो गए। पहला दिन पहुंचलन 25,000 पिंडदानी। 1,000 पिंडदानी पुनपुन में भी कैलन पिंडदान। राहुल गांधी दिल्ली के कीर्ति नगर में फर्नीचर दुकान में कैलन बढ़ई के काम। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार पूर्व मुख्यमंत्री लालू यादव से मिलके सीट शेयरिंग पर कैलन बातचीत। आज उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ राजगीर में नालंदा विश्वविद्यालय के छात्र सभा से करतन बातचीत। उ गया जी भी आ सकहत। शिक्षक बहाली के लेके बिहार सरकार सुप्रीम कोर्ट के दुहारी खटखटौलक है। विधानसभा चुनाव में पर्यवेक्षक बन के जैतन बिहार के 20 गो आईएएस। कावेरी विवाद पर आज कर्नाटक बंद। नवादा में एगो अनियंत्रित ट्रक 5 आदमी के रौंद देलक, जेकरा में 3 आदमी के हो गए मौत। ड्रग्स मामला में पंजाब के कांग्रेसी विधायक सुखपाल सिंह खैरा के पुलिस कैलक गिरफ्तार। मणिपुर में फिन से होयल हिंसक प्रदर्शन। नवादा के बारथानी तालाब में डूबे से 4 लइकन के हो गए मौत। न रहलन हरित क्रांति के जनक डॉक्टर एम.एस. स्वामीनाथन। 98 बच्छर के उम्र में होयल उनका निधन। उनका नमन। गया जी में पिंडदान करे कल यूक्रेन से 36 गो त रूस से 13 गो पिंडदानी ऐतन, ऐसन उम्मीद है। उत्तर कोरिया अमेरिकी सैनिक के कैलक रिहा। रूस यूक्रेन पर कर रहा है हमला। अजरबैजान से भारी मात्रा में हथियार जब्त कैल गेल है। पितरपख मेला के कल कैल गेल उद्घाटन। तर्पण 2023 के भी कैल गेल ई अवसर पर विमोचन। चांद चौरा से लेके विष्णु पद तक के क्षेत्र के नो प्लास्टिक जोन घोषित कैल गेल है। सीताकुंड में कैल गेल फल्गु महाआरती। शहीद भगत सिंह युद्ध ब्रिगेड भगत सिंह के जन्मदिन पर लगौलक रक्तदान शिविर, जेकरा में 419 आदमी कैलन रक्तदान। कल गया करबला से निकालल गेल जुलूस मोहम्मदी। और अब कुछ खेल के समाचार। एशियाड में चीन 167 पदक के साथ नंबर 1 पर है, तब 25 पदक के साथ भारत नंबर 5 पर। विश्व कप के अभ्यास मैच आज से शुरू। हर टीम 2 गो अभ्यास मैच खेला। अक्षर पटेल के अस्वस्थ होने के चलते विश्व कप में अश्विनी के जगह भेटायल है। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।